नमस्कार दोस्तों। आप लोग देख रहे बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव जी का फिल्म रहे मुकद्दर। मुकद्दर फिल्म के गाना रहे सज के सवर के। जी लो, गाना के नाम रहे सज के सवर के, जो कि फुल वीडियो रिलीज किया गया था बैम म्यूजिक के ऑफिशियल जहाँ पर। जी हाँ भाई, तो वो गाना एगो रिकॉर्ड बना दिले बा। जी हाँ, जो कि 465 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा। और भोजपुरी इंडस्ट्री में फिल्म के वीडियो में एगो रिकॉर्ड बने ले बा कि अब तक कोई भी स्टार के फिल्मी वीडियो जो कि 465 मिलियन व्यू प्राप्त न कैले बा। जी हाँ, जो कि आप लोग फोटो स्क्रीन पर देख सकते बानी, जो कि खेसारी लाल यादव जी खुद अपन फेसबुक पे से फोटो के शेयर कैले बानी, जो कि सज के सवर के वीडियो जो कि 465 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा। जी हाँ, जो कि भोजपुरी इंडस्ट्री में एगो बड़का रिकॉर्ड बा। और अभी तक कोई भी स्टार जो कि ऐसा रिकॉर्ड न बने, जो कि फिल्मी गाना के वीडियो इतना भी दर्शक लोग देख ले बानी और प्यार दर दे ले बानी, जो कि आप लोग फोटो स्क्रीन पर देख ही ले बानी। गाना के खेसारी लाल यादव जी और प्रियंका सिंह गाना के गैले बानी। तो आप लोग भी सुन ले बानी, तो कमेंट बॉक्स में कि आप लोग के सुनने में कैसा लगल। अगर ना सुन ले बानी तो आप लोग भी जाकर बैम म्यूजिक के ऑफिस पर जाकर सुन सकते बानी। चाहे सर्च मारी सज के सवर के खेसारी लाल यादव जी के वीडियो, तो आप लोग के देखे के और सुनने की मिली। और इस रिपोर्ट के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।